बोले भक्त वत्सल भगवान की, बोलो बोले गौ मात की जय हो। हो। जननी जणे एड़ा जणे, जननी जणे एड़ा जणे, भक्ति दाता की सूर। नीतर री जी बांझड़ी, थारो मती गमाजे नूर। जननी जणे तो एड़ा जणी र भक्त दाता संत सूर। नीतर रही जे बांझड़ी, थारो मत गमाजे नूर। बोलो मत गमाजे नूर। नूर। राजपूत राठौड़ां रा जो मूल पुरुष, ज्यांरो नाम हो राव सिंहा जी महाराज। राव सिंहा जी री तीसरी पीढ़ी रे मांयने राव सिंहा जी रे राव आस्थान और राव आस्थान रे राव दांदल और राव दांदल रे आंगणे पाबूजी राठौड़ रो जन्म होवे। एक दिन राव दांदल आज सुबह रे टाइम रे मांयने, सुबह प्रभात री टाइम रे बाद में उठे, ना धोर अपणे गांव रे बारे समुद्र तालाब हो, तालाब रे किनारे भ्रमण करे। और तालाब रे किनारे भ्रमण करता, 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 करता उणी समय एक आसमान सूं इंद्र री परियां रो उड़ण कटोरो आयो और उण उड़ण कटोरा रे मांयने 8-10 इंद्र री परियां आई, अप्सराएं आई और वे आसमानी स्वर्ग लोक री अप्सराएं इण धरती पर आ और बीं तालाब रे मांयने न्हावणे लागी, स्नान करने लागी। अठीने दूर खड़ा राव दांदल री नजर एक अप्सरा पर पड़ी और वी अप्सरा ने देख राव दांदल रे मन रे मांयने ब्याव करणे रो, शादी करणे रो विचार आयो। ज्यों ही वे इंद्र री अप्सराएं न्हार और वे स्नान कर बारे आई, राव दांदल गया और बीं एक इंद्र री अप्सरा सूं वार्तालाप करने लागा। वार्तालाप करने लागा, बोले, हे अप्सरा, मैं आपरे रूप लावण्य पर मोहित हो गया हूं, मैं अठे रो ठाकुर हूं और म्हारो एड़ो प्रस्ताव है कि मैं थारे से विवाह करनी चाहूं, थारे से शादी करनी चाहूं। शादी रो प्रस्ताव दियो। बा इंद्र री अप्सरा बोली, बोले, हे राव, हे राजा साहब, हे राजा दांदल साहब, मैं इंद्रलोक री परियां हां और आप मृत्यु लोक रा वासी हो, तो स्वर्ग लोक और मृत्यु लोक रे लोगां रे बीच में कोई प्रकार रो रिश्तो हो नहीं सके। इण वास्ते मैं थारो ब्याव नहीं कर सकूं। राव इंदल प्रस्ताव रख दियो, राव दांदल। बातों बातों रे मांयने जो इंद्र री परियां आई, बांणो जाणे रो समय आ गयो और एक अप्सरा इण धरती रे माथे रह गई। अभी अप्सरा रे कने जाणे रो कोई साधन नहीं, अकेली बच गई। अब आ इंद्र री अप्सरा मन में विचार करियो, जाणे रो कोई साधन है नहीं। राव दांदल जो प्रस्ताव दियो, आपां हो ना हो, इण राजा साहब हूं शादी कर लेवां। राव दांदल कने गई, बोले, राजा साहब, आपां री बातों रे चक्कर में म्हारी बाकी री सहेलियां चली गई, म्हारे कने जाणे रो साधन है नहीं, और आप जो मने शादी रो प्रस्ताव दियो, इण वास्ते मैं थारूं विवाह करने वास्ते राजी हूं, तैयार हूं। पर विवाह तो कर लूंला, पर शादी करणा सूं पहली म्हारी दो तीन शर्त है। अगर ये तीनों शर्त आप म्हारी मानो तो मैं थारे से विवाह करने तैयार हूं। अबे तीन शर्तां कौन सी कौन सी? पहली शर्त तो म्हारी आ है कि एक गांव रे बारे तीन खंबा रो महल चुणार देणो पड़ेला। और दूसरी म्हारी शर्त है, आपरे और म्हारे रिश्ता रे बारे रे मांयने कोई भी तीसरा आदमी ने ध्यान नहीं पड़े। और तीसरी म्हारी शर्त है, आप जद भी म्हारे महल में आवोला तो बिना खेंगारे रे, बिना चेतावनी रे म्हारे आज महल रे मांयने आप प्रवेश नहीं करोला। यदि आप तीनों शर्तां मानो तो मैं आपसूं विवाह करने वास्ते तैयार हूं। राव दांदल तीनों शर्त मान गया। राजा साहब गंधर्व विवाह करियो अग्नि ने साक्षी मान। दुनिया वाळा ने कोई ने खबर नहीं, कोई पतो नहीं। गांव रे बारे तीन खंबा रो महल चुणार दे दियो। अब धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे समय अपनी गति चलतो गयो और कई सालों रे बाद रे महीने उण इंद्र री अप्सरा रे कोख सूं सूरवीर पाबूजी राठौड़ रो जन्म होयो। बोल पाबूजी महाराज की। पाबूजी राठौड़ रो जन्म होयो। पाबूजी महाराज 5-6 महीना रा होया। एक दिन राव दांदल रे मन रे महीने कपट आ गई। बोले, अप्सरा आपणे मना करी, बिना खेंगारे रे अंदर जा नहीं सकां, हो ना हो आज आपां देखां तो सही, आ अप्सरा एड़ो करे कांई है अंदर। राव दांदल संयोग सूं एक दिन बिना चेतावनी रे महलों में प्रवेश कर्यो और ज्यों ही महल में प्रवेश कर्यो सज्जनों, अंदर जो नजारो हो वो राव दांदल देख्यो तो पगां रे नीचूं जमीन निकळ गई। आगे बा इंद्र री अप्सरा एक सिंहनी रो रूप धारण कर्योड़ी, शेरनी रो रूप धारण कर्योड़ो पाबूजी राठौड़ ने दूध पिला रही है, दूध पिला रही है। राव दांदल बी सिंहनी ने, बी अप्सरा ने सिंहनी रे रूप रे महीने देखी, दौड़िया दौड़िया बारे जावणे लागा, तो बा अप्सरा अपणो रूप बदल्यो और बोले, हे खबरदार राजा साहब, अब अठूं भागणे री कोई जरूरत है नहीं। आज आपरो कोल आप भूल गया हो, इण वास्ते अब थारो और म्हारो कोई रिश्तो है नहीं। आप जो वचन कर्यो, आप कोल कर्यो कि मैं बिना चेतावनी रे अंदर आऊं नहीं, और आज आप आ कोल री कार लांघ चुक्या हो, इण वास्ते अब अठे मैं नहीं रहूं। बा अप्सरा रोवणे लागी, रवाना होणे लागी, तो 6 महीना रा पाबूजी उण जावती अप्सरा रो पल्लो पकड़ लियो। पल्लो पकड़्यो, बी अप्सरा रे आंख्यां मूं आंसू आवणे लागा और पाबूजी ने केवणे लागी, बोले, म्हारा बेटा पाबू, थारा पिताजी जो कोल कर्यो, वो कोल निभा नहीं पाया। मैं थने म्हारो दूध जरूर पिलायो है बेटा, पर म्हारे म्हारा बेटा ने खिलाणे री म्हारे मन में रह गई, मैं तने गोदी खिला नहीं पाई। इण वास्ते बेटा पाबू, मने तो जाणो पड़ेला, पर म्हारो वचन है, इणी दुनिया में, इणी कलयुग में मैं केसर काळवी रे रूप रे महीने जन्म लेऊंला और म्हारा बेटा पाबू ने म्हारी पीठ रे माथे खिलाऊंला। समय बदलतो गयो, पाबूजी मोट्यार होया। बा केसर काळवी अप्सरा पाबूजी रे गांव रे महीने गायां रो बाड़ो हो, गौशालो हो, और उण गौशाला रा कामदार हा भीमदान जी चारण, और भीमदान जी चारण री घरवाळी रो नाम हो देवल बाईसा, और देवल बाईसा रे घर रे महीने केसर काळवी जन्म लियो है। और पाबूजी महाराज अपणे मेलां में सूता र एक दिन सपनो आयो। सपना में अप्सरा आन पाबूजी ने बोली, बोले, बेटा पाबू, शायद मने लागे तू मने भूल गयो, पर मैं जको कोल कर्यो, उण कोल रे अनुसार जन्म ले चुकी हूँ। तू देवल बाईसा रे गौशाले आ जा र मने अठूं ले जा। पाबूजी सुबह उठ्या, देवल बाईसा रे आंगणे गया और आंगणे जार देवल बाईसा पाबूजी ने देख्या और देखते ही केवणे लागी, बोले, पाबूजी, आप कीकर पधार्या? पाबूजी बोल्या, मैं सुण्यो है केसर काळवी आपरे अठे सुबर घोड़ी है, मैं उणने लेवण वास्ते, बड़ी फूटरी घोड़ी है केसर काळवी, मैं उणने लेवण वास्ते आयो हूँ। पाबूजी री आवाज केसर काळवी सुणी, अपणी जगह पर नौ नौ ताल कूदणे लागी, हंसणे लागी, आंख्यां मूं आंसू आवणे लागा। पाबूजी री भी आंख्यां मूं आंसू आवणे लागा। पाबूजी ज्यों ही घोड़ी मांगी तो देवल बाईसा मना कर दी। बोले, पाबूजी, मैं आ घोड़ी आपने दे नहीं सकूं। बोले, क्यों? बोले, आ घोड़ी तो मैं आपरा बेनोई जिंदराव ने देणे रो कोल कर चुकी हूँ। जिंदराव जायल रो खींची, जो पाबूजी महाराज रा बेनोई हा, बोले, आ घोड़ी मैं आपरे बेनोई ने देणे रो वचन कर लियो, इण वास्ते मैं आपने दे नहीं सकूं। पाबूजी बोल्या, नहीं, घोड़ी तो मैं ले जाऊंला और मैं केसर काळवी लेवणे वास्ते आयो हूँ। देवल बाईसा बोले, घोड़ी चाहिए जो मोकळी है, ले जाओ, पर केसर काळवी मैं थाने दे नहीं सकूं। अगर केसर काळवी मैं थाने देई तो थारा साळा और बेनोई रे बीच में दुश्मनी हो जावेला। मैं आ नहीं चाहूं थारे कोई परिवार में कोई दुश्मनी होवे। पाबूजी बोले, देवल बाईसा, तू शक्ति है और मैं क्षत्रिय हूं, और क्षत्रिय आज वचन देवे है, थारे आंगणे खड़ो है, मने केसर कालवी दे दो, अरे थारे मने कदी अबखी पड़ जावे तो पाबू राठौड़ ने याद कर लीजो। पाबूजी महाराज केसर कालवी ने लेर रवाना होया। पीछे जिंदराव ने पतो लागो कि देवल बाईसा घोड़ी मने नहीं दीर म्हारा साळा पाबू ने देई, तो अब मैं देवल बाईसा ने कदी माफ नहीं करूं। जिंदराव आंख कर ली। पाबूजी महाराज रे ब्याव रो सगाई रो नारेल आयो अमरकोट सोढा रे आंगणे सूं। पाबूजी री बारात अमरकोट सोढा रे आंगणे गई। पीछे जिंदराव मौको देख देवल बाईसा रे गायां रे गौशाला माथे हमलो कर दियो और सारी गायां घेर ले गयो। देवल बाईसा सुबह गायां रो दूध काढ़ने वास्ते उठी, एक भी गाय गौशाला में है नहीं और अपने पति भीमदान चारण री लाश खून सूं लथपथ हुई पड़ी। देवल बाईसा गायां रो दूध काढ़ने गई, गायां है नहीं। मन में बड़ो दुख हुओ, दौड़ी दौड़ी रावळा में गई। पाबूजी रा बड़ा भाई हा बूढ़ो जी, जार के बूढ़ा जी, पाबू मने वचन दियो हो, अब पाबू री जरूरत है, पाबू ने जल्दी बुलाओ। बूढ़ो जी बोल्या, बारात बहुत दूर गई है, मैं पाबू ने कीकर बुलाऊं? जाणे रो कोई साधन है नहीं। जद बा शक्ति देवल बाईसा सुगन चिड़ी बणी और सुगन चिड़ी रो रूप धारण कर अमरकोट सोढा रे आंगणे रे माथे, गढ़ रे कंगूरा माथे जान कुलावणे लागी, रोवणे लागी। पाबूजी महाराज चंवरी में फेरा खा रिया। पाबूजी रा साथी हा चांदा और डेमा, चांदा रे हाथ रे मांयने घोड़ी री लगाम और ज्यूं ई बा केसर कालवी देवल